फोड़ना है तो बाहर आ जा, फोड़ना है तो बाहर आ। मोटी, आजा, आजा, आजा हमारी, देखो। चल, चला ना, चलो, मजाक नहीं करना, चल, चल। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत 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 सारा प्यार। सुबह के आप मन ला गुड मॉर्निंग। अउ पति देहा आज सुबह सुबह ना एकदम भिड़ चुके है। आज मोबाइल में बिल्कुल ध्यान नहीं रहे और दूसरा काम में ध्यान दे है। मोबाइल के काम ला छोड़ के आज पहली बार सुबह से ये वाले काम करत है, मतलब कि बरी बनावत हस। कैसे जी? तोरे लिए तो हरे। हैं? तोरे लिए। मोर लिए तहन ते नहीं खास। तोरे लिए मेहनत करत हूँ। तो चल बता दे भाई, का बनात हस, का बरी है? ये हरे पपीता बरी। मम्मी बनावत है, लेकिन मैं हो बनात हूँ, मम्मी बनाए के बाद में। वो हाथ लग करो दिस। दिखा। तो एकदम मैं ना कंजूसी कर करके करथे हा। काट देबे ओला। ता देखा, कहाँ जी? ये सही में है ना, एकदम इसने करत हे। एकदम किनारा मत है करे करो, काट दे बाद में। वो तो हंसिया म पतला पतला काटबे तहन हो जी जी। तो संगवारी हो, पति देव इतना कंजूसी से करत है ना कि अपन हाथे ल छील डलिस हेबे। अब पपीता बरी बनात हो बोली भैया, अपन हाथ मन ल काटत जावत हे इसने करके। संगवारी हो, देख लो एकर असलियत, किस के आवत है, ओकर बाद कितना अच्छा बिस्तर इतना सुंदर दिखत है ना कि ओमा इतना आराम से सोहे। ऐ, वहां दे चेंज तको कर दिस हे, अभी दूसरा चीज देखत रहिस, अब दुर्गा माता के देखत रहिस। ये दुर्गा माता। सुन ना, ये दे देख ना, ये मतलब घरियाना जी कैसे दिखत, वही सुत गे हस ते हा। कौन सा मुहूर्त में तो शादी हो रही थी? ओ हाँ, शाम किन, ओ काय कथे, गोलबोड़ी बेलम हो रहिस हे। गोधूली बेलम हो रही। हाँ, वैसे बेरम हो रहिस। वरना समय बारात प्रस्थान होथे बेवकूफ। नहीं, उतने समय कन्यादान होथे का? हाँ। हाँ। रात में हो रहिस। गोलबोड़ी बेलम होथे। 12 बजे रात को हो रहिस हे। कहाँ? कन्यादान। बिदा हो रहिस ना। 12 बजे रात में कते कन कन्यादान करिस तोर? हाँ, वही बिदा हो गई रहिस हे, वही ला बोलथे असली शादी होना। अच्छा, उठ ना। नहीं उठन। का बर? और वो। उठ ना। नहीं उठन। जिद्दा हा। इतना सारा काम करके आ हूँ। एक ठन, संगवारी, तीन चार ठन पपीता बस ले किसे है, कुछ नहीं करे है। नहीं आए। उठ ना, उठ नहीं, ठाक दूँ ऐसे, उठ। No, no, no. नहीं, नहीं यार, लेट मत कर ना, काम में चल ले। वो टाइम मत बच, चल, चल, उठ ले। और उठ ना। और यहीं बैठ गए। नाटक मत कर, ये लो, दे ना भाई, ये ले, ये लो, दे ना। सुबह सुबह दिमाग मत खराब करके बता रही हूँ। संगवारी हो, देखो, अभी भागा थे इतना स्पीड से। फिर सुता थे जाके आओ। ते बोलत हस ना, मोले कुछ नहीं मंगास करके। देख, आज फ्लिपकार्ट से आज फोन आहे। आज तोर लिए कुछ चीज मंगा हूँ। पक्का? पक्का। दो घाव हो गए धोखा देवा। अब तीसरा विश्वास कैसे करूँ, मैं बता ना। तो आज जब फ्लिपकार्ट से फिर से फोन आहे और आज और ऑर्डर आने वाला है एकर। एकर लिए कुछ आने वाला है। फ्लिपकार्ट के फोन नहीं आया, संगवारी हो, साफ साफ नहीं बता थे, ओकर गर्लफ्रेंड के फोन आया। सही में तो फ्लिपकार्ट के फोन आया है। गर्लफ्रेंड का है। एक आध टमाटर वाला खाओ। हाँ, रख दे, काट पीस। एक पीस बस रख, हाँ? हाँ। तो संगवारी हो, ये फ्लिपकार्ट भैया के फोन आइस, अभी मोला जाना है फिर से ऑर्डर ला ले बर, मतलब आथे घर के पास। आ गई? आने वाला है, फोन लगा रहिस हे। आज की जो आए है ना संगवारी हो फ्लिपकार्ट से ऑर्डर, वो बहुत ज़्यादा स्पेशल है और आप मन अभी देखो ना तो बहुत ज़्यादा पसंद आही। पानी गरम करा थों तो पिए। हाँ? पानी गरम करा थों। करना तो गरम पानी पिए के मन नहीं है लेकिन मोला। नहीं पीबे आप। मन ल मत कहा बेटा, पी दे, जरूरी है। का बोला समय? मन ल मत बता। हाँ। पीबे त जरूरी, तब टेस्ट फील तब अच्छा। जल्दी चला। तो संगवारी हो, फाइनली ये फ्लिपकार्ट से पार्सल आया है, सरप्राइज। एकर लिए सरप्राइज। कैसे? हमर पार्सल आ गे। अरे पुछपुछी थोड़ी। डब्बा में है का? हाँ। हैं? हाँ। अबे, पुछपुछी थोड़ी बोले हस। ले, सॉरी, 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 सॉरी। दुस्साहस का है? हाँ? अभी मत खोल, अभी मत खोल, अभी मत खोल, बाद में, बाद में। हाँ। पहले खाना खा ले यार। हाँ। पहले खाना खा ले। हमर हर एक पार्सल ला खाना खाए के समय आथे ना, लेकिन अगले बार पार्सल आ रहिस हे। वेट करत रही हूँ मैं, हाँ। अगले बार के पार्सल खाना खाए के समय आ रहिस हे। अरे, पहले खाना पीना खा लेथन, एकर बाद आप मन के सामने ओपन करबो एला। हो। वाह यार, ते यहाँ बर्तन मांजत हस, मैं तो सोचत हूँ कि चल ना पहले खोलबो, गिफ्ट पहले खोल लेथन ना, एकर बाद करत रहिबे काम हम। चल। ले, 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 चल, चल, मांज ले, मांज ले, मांज ले। चल ना तो। ले, मांज ना। चल ना, चल खोलो। ले, ले, मांज ले पहले, अधूरा काम नहीं छोड़े, चल हटा। तुम कैसे करत हस? कहाँ दे तो डाल पक गई है। कहाँ? वही रे, सही में। तो पकी नहीं है, डोकरा हो गया ना यार, लइका लोग होने वाला, लइका लोग वाले हो गए हैं ना। अच्छा, लइका लोग होने वाले हैं? लइका लोग हो गए हैं पूरा। बधाई हो ना, बधाई हो। बधाई हो, बधाई। बर्तन मांजत हूँ। टाइम नहीं है मेरे पास। ये देखो, ये देखो। एक बाल इतना सारा पक गया ना कि का बताओ। एक ठो दाढ़ी पके तेला बोला थे। यार जी, तो दाढ़ी पक गई। अब तो कितना सारा बाल पक गया? पक गए दूध खान। चल जल्दी मांज फिर आ। अरे, मांज के हरे की के। का पता वही लगे होही। ले साफ कर दे। अरे, सुन ना। ले साफ कर दे ना। काला? वही ला। हे? ए! ओए! वापस रख उसे। कहाँ, कहाँ? यहाँ ला ना, यहाँ खोलबो रे। यहाँ खोलबो, यहाँ, यहाँ, यहाँ। ला ना। अरे, यहाँ खोलबो हॉल में। संगवारी देखो, अंदर चले गए हैं। सबर नाम की चीज नहीं है भाई। खोलना है तो बाहर आ जा, खोलना है तो बाहर आ। चला, है ना? जल्दी आ, जल्दी, जल्दी, जल्दी काम। चला ना, चला। अपन लोग वो उतने समय खोल देते हैं, तो हमारे लिए अनबॉक्सिंग करबो, चला, चल, चल। देखो, कैसे आता संगवारी, देखो। चल, चला ना, चलो, मजाक नहीं करना, चल, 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 अब प्यार से देखो, चल, प्यार से देखो। ले, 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 ले। चल, चल, अब मजाक नहीं करना। चल, चल, ले, ले, चल। हाँ, चल। बधाई हो, बधाई हो। ए, बही, आ ना, बैठ ना। त कैसे करबे? कपड़ा मन ला निकालबे का? चल, बाद में निकालबे। अब नहीं खोलने वाला, अब नहीं खोलने वाला, अब नहीं खोलने वाला। मैंने तो जमा देस ना, अब नहीं खोलना, पूरा मूड ऑफ कर देस। संगवारी खाली ये जमा दे, इतना मस्त। हाँ, अब नहीं खोलने वाला, चल, बाय। संगवारी हो, अभी हो गए हे शाम कुन के समय, अउ आज दिया अगरबत्ती भी लग चुके हे, अउ आज कुछ स्पेशल अउ बनने वाला है, वो भी मोर फेवरेट, मोर पसंद के। तो आज बनही हमर घर बड़ा। आए जी। गिफ्ट नहीं खोलना है? मैं तोर से गुस्सा हूँ। का बा? उतना समय दोपहर में बोले रहे, ऐसा वो आज दोपहर के आया, आया, शाम हो गए है, शाम के 8 बज गए हैं। काबर घुघुआ जइसे मुंह ल फुलाथे। तो संगवारी हो, देखो, आज बनत हे हमर यहाँ बड़ा, लेकिन ये गिफ्ट ला अभी तक नहीं खोले हे। काबर की लुका के रख दे हस। काबर की एला पता च नहीं है कहाँ रखा है। उतना समय जमावत हे, इस समय सीधा बोले रहे ना, सूत जा करके, जा, नहीं खोलन अभी करके, तेन अभी तक नहीं खोला है। एकदम कैसे है? चल जल्दी बना ले, तब फाइनली खोलबो। पक्का? पक्का। जल्दी बना, जल्दी, जल्दी, फटाक से। फिर बुद्धू मत बनाबे। नहीं, चूतिया नहीं बना, बुद्धू बनाऊँ। बुद्धू बनाऊँ तोला। चल, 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 जल्दी तैयार कर, ठीक है? हाँ, चल। अरे, वो फाइनली अब आखिरी चरण में आ गए हैं। हाँ। किचन में। हाँ। किचन, मतलब रात के हमर आज के दिन के आखिरी चरण बोला। संगवारी हो, बोले रहिस हे खाना खा लेबे, ओकर बाद देखाहूँ करके, खाना भी खा लेव मैं, हाँ। तो सबसे लास्ट में बनावत हे यहाँ खीर। खीर। तो अब का करबे संगवारी हो, कामे च एकर सामने सामने कामे च आ जावत हे, तो कैसे करबे? ला टाइम ही नहीं मिलत भैया, ला नहीं चाहिए गिफ्ट शिफ्ट। कैसे नहीं चाहिए? तो संगवारी हो, पूरा किचन के काम होए के बाद खीर बनात हूँ। काबर कि कल, आज हरे शरद पूर्णिमा, तो कल प्रसाद खाबो ना, तभे तो वजह से। सीत ह ओमा बरसही, वही तभे प्रसाद बनही संगवारी हो, और तभे हमन प्रसाद पाबो। पूरा काम फिनिश भी कर डलेव। अब आगे हो रूम में, तो चल गुड्डू, अब देखा मोर गिफ्ट ला, तेहा ते कहाँ छुपा हस। चल, आँख बंद कर, आँख बंद कर। अब फिर ते यहाँ मस्ती मत करो। ये देख। संगवारी हो देखो। वहाँ आलमारी के ऊपर जनो मनो वहाँ नेकलेस ला के देथे मोर गोल्ड के, तइसे बस करत हे। तुम्हारे कोहिनूर के हीरा। हाँ, चला नूर के हीरा है तो फ्लिपकार्ट में। त संगवारी हो, फाइनली हमन ह मम्मी ल बुला हन अनबॉक्सिंग करे बर, है ना मम्मी? बाहर में बेचारी बैठे रहिस, असने खाली पीली, मैं बोलथन चल अंदर। ना, मम्मी अनबॉक्सिंग करही। कैसे? हाँ। ले मम्मी। नहीं आ रही, इसने खोलते। वहाँ दे। झिल्ली फाड़े बर नहीं आही वो? मैं खोल, ओपन कर। हाँ। देखथन ज्वेलरी आइटम कैसे निकलथे, कैसे। जोर से फाड़ ना, फाड़ दे। फाड़ दे, कुछ नहीं हो। फाड़ दे इसमें। अबे, कहाँ जी पे, चाबी। जी, तोर पर लेटर आए जी, तोर गर्लफ्रेंड ना देखे ले, पढ़ ले ले। ये तो नाम लिखा हो, देख ले दे। मेरे प्रिय विक्की राज देवांगन। वाह। या दे। तो संगवारी हो, फाइनली ये डिब्बा मिले हे। ये महू नी देखे हो ना कि मैं कैसने वाले ज्वेलरी मंगाए हे मोर बर, सिर्फ मंगाए हे यही बस पता है। बेटा हा इतना सुंदर तोर लिए गिफ्ट मंगा हे, कीमती छोही। ब्लैक कलर के बॉक्स से निकले हे। चलो मैं ओपन कर। ये घुंघरू वाले मंगाए हे। मम्मी, ये चांदी के निकल गए मम्मी। चल खोल मम्मी। मैं हीरा खड़ा खुले का देखता। आज खुले हे। पैकिंग नहीं करे, हाँ, अच्छा से। एकदम मस्त है। ए। जो एक झुमका है रखे रहे। एक ठन कान के कहाँ है? एक ठन कान के। देखते भैया, इन लटके का। तो ये देखो, सामने करके देखा ना, मैं सामने पीछे हरो। एक ठन कान के कदे नाम के जी? ये देखो, बीच में है, अभी कोठा नहीं है कोई। एक ठन कान के कहाँ चल दिस? त संगवारी हो, फाइनली खुल गए हे, लेकिन ओमा एक ठो प्रॉब्लम हो गए हे। प्रोडक्ट तो अच्छा है, ज्वेलरी भी बहुत ही ज्यादा सुंदर है, पर का है ना, फ्लिपकार्ट वाला सोचिस कि रीना एक एक ठन कान में ज्यादा बेटर दिखी करके, तो एक ठन कान के बस भेजे हे, एक ठन कान के भेजबे नहीं करे। निपुण पूरा पगला है, तइसे लगथे। तब वो अपन बाई पहिनाए, नहीं पहिनाए, तइसे लगथे। तो संगवारी हो सके तो एक्सचेंज करके करवाए के कोशिश करहूँ। ऐसे तो ऑनलाइन में बहुत लफड़ा होथे, ये कारण कोई भी चीज ला ऑनलाइन के जगह ऑफलाइन खरीदना चाहिए, ऐसे मोर मानना है। लेकिन का पता, पसंद आ जाथे ऑनलाइन भी, त मंगवा लेथे मन ह। सुंदर है जी, हो। एला मैं ही ऑर्डर करे हूँ ऐसे। कितना सुंदर दिखा संगवारी, देखो एकर पैंडल हो, बहुत सुंदर है, बहुत ही ज्यादा। पर thank you, ते मंगाए से मैं, तोर कोई गलती नहीं है। बहुत सुंदर है, एकदम मस्त लगा डिजाइन। चल एक्सचेंज करके देखो, टेंशन मत ले। हाँ, पर कुछ भी चीज मन से ही करबे त फिर ज्यादा अच्छा लगता है। ये रे, एक ठो ये है। हाँ। एक ठो बस वो रहतिस ना तो सब चीज परफेक्ट हो जातिस। हाँ। संगवारी हो, ये हा खुश तो नहीं है इतना ज्यादा, लेकिन खुश है बे। हो गए हो, अब मिल गए। का बोला थे? इतना प्यार से लाए तब एक कान के ला ना दूसरा कान के साथ पहनूं करके बोला, चला लूं बोला। एक कान के दूसरा कान के साथ नहीं, मतलब वो कान के वाला मैं कुछ और अपन साइड सेम टू सेम करूं। मतलब एक साथ मैचिंग करने वाला एक के पास इयरिंग हेवे, ओकर साथ पहन लूं बोला थे। हाँ। और ओला दूसरा टाइप के अपन अपन स्टाइल, वो जुगाड़ू रहिथे जाना था औरत मन ह, ओसे टाइप के। तो संगवारी हो, आज की वीडियो बस इतने दूर तक रहिसे। वीडियो पसंद आ गई तो लाइक कर दो, कमेंट करके जरूर बताओ कैसे लागिस। सब्सक्राइब करके बिना जाहू मत, है ना? बिल्कुल, ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो, हमारे चैनल ला सब्सक्राइब करो, बढ़ाते जाओ। तो फिर से मिलबो एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।